जीवन पर्यंत ब्रह्मचर्य का पालन करने वाले संत श्रोमणी स्वामी लीलाशाह जी महाराज की वाणी जो 365 दिनों के लिए उपलब्ध है, उसमें से देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 29 मार्च स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है भोग। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि भोग हम नहीं भोगते, भोग ही हमें भोग रहे हैं। क्षणिक सुख के लिए बल, बुद्धि, आयु, स्वास्थ्य नाश कर रहे हैं। वह क्षणिक सुख भी भोगों में नहीं है, वह भी हमारे मन की स्थिरता के कारण इच्छा की निवृत्ति होने पर प्रतीत होता है। तब जो आनंद मिला वह हमारे ही आत्मा का है और न भोग भोगने का। जय राम जी की। इच्छा की निवृत्ति से मन शांत होता है और आनंद मिलता है, बस यही सच्चा आनंद है। जय राम जी की। जीना वह जिसमें जीने की लालसा न हो। दुख आए तो समझिए कि हिस्से में आया है, सहन करो, सहना सीखो। जय राम जी की। तारीख़ 29 मार्च स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे भोग। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त भोग असां कोन था भोगियूं, भोग ई असांखे भोगे रहिया आहिनि। खणिक सुख लाइ बल, बुद्धि, आयु ऐं तंदुरुस्ती नास करे रहिया आहियूं। उहो खणिक सुख बि भोगनि में न आहे, उहो बि असांजे मन जी स्थिरता हुअण सबबु इच्छा जे निवृत्त थियण ई प्रतीत थिए थो। तॾहिं जेको आनंद मिलेव सो असांजी आत्मा जो आहे ऐं न भोगनि भोगण जो। जय राम जी की। इच्छा जी निवृत्तीअ सां मन शांत थिए थो ऐं आनंद मिले थो, बसि उहो ई सचो आनंद आहे। जय राम जी की। जीअणु उहो जंहिंमें जीअण जी लालसा न हुजे। दुख अचनि त सम्झो त हिसे में आया आहिनि, सहन कयो, सहण सिखो। जय राम जी की। शुक्राना लीलाशाह तुंहिंजा, जीअं हलाई लीलाशाह मुंहिंजा। शुक्राना लीलाशाह तुंहिंजा, जीअं हलाई लीलाशाह मुंहिंजा। ओ शुक्राना लीलाशाह तुंहिंजा, जीअं हलाई लीलाशाह मुंहिंजा। कंहिंजो मोह था जे बाबा न कजांइ, बाबा हलंदी पियो हलाए जांइ। हो कंहिंजो मोहताज बाबा न कजांइ, पंहिंजी हलंदी पियो हलाए जांइ। कंहिंजो मोहताज लीला शाह न कजांइ, बाबा हलंदी पियो हलाए जांइ। हो कंहिंजो मोहताज मुंहिंजा साईं न कजांइ, पंहिंजी हलंदी पियो हलाए जांइ। पाली पाणी तो अहवाल मुंहिंजा, पाली पाण तो अहवाल मुंहिंजा, जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। अचे अमीरी या अचे गरीबी, راضي رکجانءِ ليلا شاهه وري به.